जोहार संगवारी हो, कइसे हो तुमन ह? मेहा तो ठीक हो, लेकिन अभी उठे हूँ तेकर सेती पूरा चुंदी मुड़ी ह पूरा अंते तंते हो गे हे। आज मोर पापा भी आने वाला है, देखही तहन बोलही अतिक जान ले खाना नहीं बना है करके, लेकिन अभी बनाने वाला हूँ। सब्जी सुधारे हूँ, चना मसाला बनाहूँ अइसे कहिके सोचे हूँ, काबर कुछ साग नहीं रिहिस ना, त विही रिहिस, त विही ल मैं रात किन बोर दे रही हूँ। अउ मैं एके झन हूँ, मोर भाई सन, अउ मोर माँ पापा मन तो गाँव में हे, काबर मोर माँ के तबीयत खराब हो गे रिहिस ना, एकदम ज़्यादा सीरियस हो गे रिहिस, त एक महीना बर उंचे अभी रुके हवे। त आही, त सीहोर जाबो, सीहोर ले आबो तब आबो, अइसे करके बोलत रिहिस हे। त सीहोर जाबो कहिके आज के प्लान बना रहे हन, शाम को निकलबो अइसे करके। त जे मन ह जाबो करके हव बोले रिहिस हे, ते मन ह आन मौका में बोल दिस कि नी जान, अभी पैसा नहीं है, खेती किसानी के दिन हरे, अगर बाद में गे रहतेव ते महू गे रहतेव, अइसे करके सब मन ह मना कर दिस। त हमरो प्लान ह ठप होगे। वैसे हावे गाड़ी हमर घर, त हमन अपन गाड़ी में जाबो अइसे करके सोचे रहे हन। अउ जे मन ह जाबो करके बोले रिहिस हे, तिकर मन बर दूसरा गाड़ी लगा रहे हन, त ओमन अब नइ जान, नइ जान अइसे करके बोलत हे, त कैंसिल होगे। लेकिन अब रविवार के जाबो अइसे करके सोचत हे हमर घर के मन ह, एक ठन गाड़ी करबो दूसरा वाले, अउ मतलब 9-12 सीटर आथे इसने वाले, अउ 9 झन 12 झन जाबो अइसे करके सोचत हन। काबर कि अपनेच परिवार पाँच झन होथन, त एके ठन गाड़ी में कहाँ ले जा सकबे? त सबके दिल ल तोड़ देथे नहीं एमन ह। अउ वैसे भी पानी बरसात के दिन हरे, त डर घलक लगथे बहिरी म घूमे जाए बर, काबर कि जगह जगह नदिया नरवा पूरा सब चीज बोहावत हे, तेकर सेती मोर कैमरा धरइया नइ हे संगवारी हो, तेकर सेती इसने धर के मैं बात करत हूँ। त समझ नहीं गिरत, अतना पानी गिरत हे हमर गाँव में। तो जे दिन ले सावन लगे हे नहीं, ते दिन अतना झोर झोर के पानी गिरत हे। एक भी दिन ऐसे नहीं है जे दिन पानी ह बंद हो होही। खेत किसानी करत हे नहीं, तिकरो मन के ठिकाना नहीं है, काबर ओमन ठसा नहीं परत हे कमाए बर। अउ हमन ह घर में हवन, त हमन ला कुछ पता नहीं चले। अउ गाँव मतलब गली खोर में निकलबे ना, त कीचड़ कीचड़ पूरा, चिखला चिखला, त रेंगे वेंगे घलक नहीं भाए। अब अब्बड़ टाइम हो गे हे, 10 बजे बर जात हे, 10 बज के, 10:30 होए बर जात हे, त मोला खाना बनाना है, भूख भी लगत हे। त खाना बनाहूँ कहिके किचन में जात हूँ मैं। ये हरे मोर किचन अलवा जलवा। संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला कि मैं का सब्जी बनात हूँ। तो चलो किचन में लेत हूँ। संगवारी हो, देखो मोर सब्जी बन के अब तैयार हो गए हे। थोड़ा थोड़ा उबाल आत हे में, लेकिन पूरा परफेक्ट बन गए हे। अब ये चना चरपटी बनाहूँ, काबर कि मोला बहुत अच्छा लगथे। ये दे मसाला ला मंगाए रहे छोटू ला, 10-20 रुपये पैसा दे के मंगाए रहे हवं। हाँ संगवारी हो, एक ठो बात बोलो, पानी बरसात के दिन में ना कभू कहाँचो घूमे बर मत जाए करो, खास करके जिहाँ नदिया, नरवा, ढोड़गा ये सब रथे नी, झरना वरना जगह, वाटरफॉल, इहाँ सब मत जाए करो, बहुत रिस्की बात रथे, काबर कि बरसात के दिन में ना बहुत ज़्यादा बाढ़ आ जाए रथे। मैं वीडियो में देखे हूँ, कई झन मन फंसे फंसे हे वैसने जगह मन में, कार बोहात हे त का बोहात हे। लेकिन मैं ह का कथे सीहोर जात हूँ ना, ते ह वैसन जगह नो हरे, नदिया नरवा के जगह। अब वैसे एक महीना के बाद में आज पानी मतलब घाम हुए हे नहीं, त थोड़ा अच्छा भी लगत हे। अउ हमन जाबो नहीं ते जात ले पानी बस मत गिरे भगवान, काबर कि गाड़ी मोटर में ना जाए नहीं भाई अइसन जगह मन में, चिखला चाखला, गाड़ी में बैठे हस पानी गिरत हे, वो बने नहीं लागे। तब मोर पापा ह आही त पैकिंग सैकिंग करहूँ अउ निकलहूँ, तब मैं उहाँ जहूँ ना सीहोर में, तब वीडियो बनाहूँ ना, तब डालहूँ, तब देखहूँ। ऐसे वैसे तो मोरो शौक अब्बड़ दिन के रिहिस हे कि बाबा के दर्शन करे ला जाऊँ कहिके। फाइनली अभी प्लान बनिस हे, मतलब प्लान बहुत दिन के बनत रिहिस हे, आदमी नहीं मिलत रिहिस। आदमी जो मिले रिहिस ना जाबो ऐसे करके, ते आदमी मन ह आन मौका म जाबो कहिन ते मना कर दिस। जब पहली हव बोलिस ओकर बाद नहीं जान बोल दिस। त अभी बहुत झन आदमी मिले हे जाबो ऐसे करके। त अब काली जाए प्लान बना हन, अब देखथन काली जवाथे कि नहीं जवाए ते, त जहूँ तब डालहूँ वीडियो। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगथे तो प्लीज कमेंट, लाइक और सब्सक्राइब जरूर करें। मैं भी मेहनत करके बनात हूँ भैया। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।